तालिब हाजी हज सवाब दे तालिब इश्क ओशा का भौंदा महबूबा दे तरफ ताई भी तवाफ तिनादा हो पे दिल जना जमाल माहीदा निठड़ा यार हज कबूल उन्हादा तो क्या हुआ हाजी मदीने शहर में सजदा दिया तो क्या हुआ दिल का कुफर काटा नहीं हाजी बना तो क्या हुआ हो काजी किताबा खोल के मसले बना के और गए हो काजी किताबा खोल के मसले बना के और गए अरे बढ़िया है पर पुरझा नहीं ये काजी बना हो तो क्या हुआ साईं जी मो पहिरीं अर्ज़ कयो त इश्क ऐं अकुल ॿई मुतज़ाद शयूं आहिनि इश्क लॻी वेंदो ज़ाहिर ज़माने जो इश्क कंहिंखे लॻी वेंदो माण्हू उनखे सम्झाईंदा यार तूं चरियो छो आहीं तोखे पंहिंजो महबूब त मोह ई कोन थो ॾे तोॾे ॾिसे बि कोन थो पर हू चवंदो यार जीब आहे पर मुंहिंजो महबूब आहे ॿिया दोस्त संगत उनखे कई सलाहूं था ॾींदा पर हू एॾो त उन इश्क में मां हूंदो आहे जो कंहिं जी बि सलाह कोन वठंदो आहे हक़ीक़ी इश्क में बि आहे त इरशाद छो इश्क अकुल दी गाल न सुणदा इश्क अकुल दी गाल न सुणदा इहो वेख चरेदा चाहमिया नफा ऐं नुक़सान न ॼाणे न कहदी ने सलाह मिया सब तदबीरां साड़ सके जिवें काठी साड़े बाह मिया वो बैठा हर दम माझी आखे छोड़ से याद अल्लाह इश्क अकुल दी गाल न सुणदा इश्क अकुल दी गाल न सुणदा है एदी उल्टी गाल सभई बैठा यार मथों कुर्बान करे यो सारा मिल्कियत माल सभई देख के तो बहजारी आखन ऐंदा एड़ा हाल सभई एको ख्याल सजन दा रात ॾींहां बे छोड़ बैठा है ख्याल सभई पर इश्क करे इंसाफ मंगी इश्क में इंसाफ आए कौन ज़ाहिरी मजाजी में छो जो इंसान मोहब्बत में सब कुछ लुटाए छॾींदो पर महबूब वटि हुन जो एहसास तमामु घटि हूंदो आहे ऐं हक़ीक़ी इश्क में बि मंसूर अल्लाह जो इश्क जी दावा कई त हुनखे सूली ते ठाड़े छॾी सरबत जो सिर कटराई मौला हुसैन इश्क जी दावा कई करबला जे मैदान में पंहिंजे बचन सां पंहिंजे आल औलाद सां ज़ाहिरी उन्हनि खे शहादत जो जाम प्यारे छॾी सबनी जे लतीफ साईं ते ज़ाहिर ज़माने जो मलामतों बेड़ा सचल ते जे बे इश्क जी दावा कई उन्हनि तकलीफ़ूं सठियूं इश्क में इंसाफ कोने ज़ाहिरी इंसाफ कोने बाक़ी बातिन में जेके उन्हनि खे तकलीफ़ूं मिलन थियूं ओशाकन खे वो उन्हनि जो मेराज आहे उन्हनि खे सुकून आहे उन्हनि खे सुरूर आहे त बातिन में उन्हनि खे सुकून ऐं मज़ो आहे पर ज़ाहिरी इश्क में इंसाफ कोने इरशाद इश्क करी इंसाफ मंगी या गाल समझ कनु बाहर है इश्क दे विच इंसाफ किथा इश्क दे विच इंसाफ किथा यो हाल सरासर जाहिर है बस मोहब्बत वाले माझी मारण कम ही ना माहिर है अजर की हो जो प्यासे कत्ल करेंदा है विच सहरा दे मासूम किवें बेदर्दी नाल मरेंदा है किथा
बस दे घर वीरान करा बैठा शुक्र दे सजदे दे दाए ओ किथा मांझी बेहद खून रवाते साए साए सफर टुरेंदा है हिदी इश्क करण दा अजर इहो जो जियरे छोड़ समार में को हो बस डोह मेरा जो प्यार की दम तड़ा सूर ते सरकार में को तभी जे तो मुझे लो इहो आ जो पंज महबूब के प्यार ॾिनो ऐं बदले में सूर मिलिया ऐं ज़ाहिरी इश्क में भी होंदो आ को तमा सा गड पियो हले पर जेडी मतलब उन सा इज़हार कंदो तो मुझा महबूब तो सा मुजी मोहब्बत थी वया तो उन्हें दी का मठी हु माना नाज नखरा शुरू कंदो अल्लाह जे इश्क जी दावा ई है जे अल्लाह जे इश्क जी दावा कई तो उनखे भी तकलीफ मिलंदी छा चो ही इश्क करण दा अजर इहो जो जियरे छोड़ समार में को हो बस डोह मेरा जो प्यार की दम तड़ा सूर ते सरकार में को जे चाह करात मया यार मिले चाकी तुए दा ख्वार में को हो तय करो मांझी साईं माठ भली जदा कोई नहीं अख्तियार में को पर इश्क जरीन अयाशी काई अर्क गुलाब निचोड़े हो पीवे पीवे जुग जुग जीवे अमृत रस विलोड़े जन्नत तो रख दो सवाब ख्याल खुदी दे तोड़े ओ हर हद माझी माझी साईं यार क्या दे बहम छोड़े अर्ज कयो तो इसका जो दाव सबने कयो औलियान आरफन पर एजा साईं त ये भी फरमायो तो केर थींदो आ अल्लाह इश्क जे अगियां कंध न खणंदो कह चयो इश्क नीह पढ़ाई नमाज इश्क थी आयो इमाम असां जो भिटाई वरी चयो त इश्क आहे नांग खबर खाधन खां पुछो कह वरी चयो अल इश्क नारुल्लाह है इश्क अल्लाह जी बारिल बा है जगह गैर के साड़े थी यानी इश्क के मुख्तलिफ तशबीहों ॾिनियूं मुख्तलिफ मानाओं ॾिनियूं पर इश्क आहे छा इश्क छा कंदो आ इश्क जो केड़ो कम आ इश्क पंहिंजो तारीफ तो कराए त मां छा आहियां मुंहिंजो केड़ो कम आ इश्क चए थो हो तैं नहीं सुनिया में को इश्क अहदन तैं नहीं सुनिया में को इश्क अहदन मैं 14 तबक कंबाई रहंदा मेरी ताप न काश झल सकदी फन गाटे ज़रब चलई रहंदा जदा मैं बढ़ियम कायनात न है जदा मैं बढ़ियम कायनात न है ए वक्त पहर की हरात न है मुंह तो दी तात न है मैं अनहद पेन बजाई रहंदा तैं नहीं सुनिया मैं को इश्क अहदन मैं 14 तबक कंबाई रहंदा मेरी तात न काश छल सकदी भन गाटे ज़रब चलई रहंदा मैं मस्जिद हाँ मैं मस्जिद हाँ मैं मंदिर हाँ मैं बहर मुहीत समंदर हाँ तू देख कह दे अंदर हाँ हर दिल विच तेरे लई रहंदा तैं नहीं सुनियो मैं को इश्क अहदन मैं 14 तबक कंबाई रहंदा ओ रूह रजदा आबादी पे रूह रजदा आबादी पे नरल रहदा की शादी पे मैं खुश बसदा बर्बादी पे कई फसदे घर उजड़ई रहंदा तैं नहीं सुनियो मैं को इश्क अहदन मैं 14 तबक कंबाई रहंदा मेरा मन तक मकतब बिस्मिल्लाह मेरा मन तक मकतब बिस्मिल्लाह तू पढ़ तफसीर नबीउल्लाह हक ला इलाहा इल्लल्लाह मैं रब हां रब अखवाई रहंदा तैं नहीं सुनियो मैं को इश्क अहदन मैं 14 तबक कंबाई रहंदा इश्क पंहिंजी ताकत ॾेखारी पर हिकिड़ी जगह ते इश्क बगोड़ा पे खोड़े केड़ी जगह ते इश्क चए थो मेरी अज तक कहना ताप छली मेरी अज तक कहना ताप छली
हूं सूरत दे नाल कराई रंदा ऐ नहीं सुनियो मेरे को इश्क आदन मैं चोड़ा कब कंबाई रंदा दिल पतराज में दसदा दिल पतराज में दसदा हर एक दे तन विच बसदा रंग देख के अपने हसदा बेमिसली रूप वटाई रंदा ताई नहीं सुनिया मेरे को इश्क आदन मैं चोड़ा कब कंबाई रंदा हो मेरी ताब खाओ से छल सकदी भन घाटे ज़रब चलाई काफी अरसों थी दो लाहौर शहर में एक महफिल थी लाहौर शहर रामन रोड ते डिफेंस इलाको सरबवा उते एक दरबार है बाबा राजी साईं जी राजी फकीर जी हकीकत में वो राजी फकीर असा जे पासे जो है मीरपुर खास जी साइड जो है आई पाण उन जी जगह कास्ट है जात है वो खास के लिए पर पंहिंजे मुर्शिद जे अमर सां उन्हनि खे बंड साईं उतान नारो बाल जा सैयद हुआ उन्हनि खां बंड मिली ऐं उन्हनि जे हुकुम मुताबिक़ उते ई लाहौर में रही पिया उन्हनि जी उते दरबार आहे उते मुंहिंजूं हाज़िरियूं काफ़ी थियूं आहिनि ॿ टे चकर मां उन्हनि जे उर्स मुबारक में वियो आहियां मूंखे घुरायो वियो आहे पोइ उन जो कलाम राज़ी साईं जो कलाम मूं उते पंहिंजे सन दरगाह ते ॻायो उन जी धुन जेका तिर्ज़ आहे मुंहिंजी कंपोज़िंग आहे वो यो कलाम जो ॾाढो मशहूर थियो पंजाब में को काफ़ी सारियूं महफ़िलूं थियूं इन या जेके उर्दू कलाम चया उन्हनि जी बेनिस्बत पर ही कलाम तमामु उते मशहूर थियो ऐं हिते बि इन खे फ़क़ीरनि ॻायो पहिरीं पहिरीं मुंहिंजो ॻायल कलाम आहे राज़ी साईं जा ॿोल तव्हांजे हुज़ूर में मिल रे शिकस्त हो गया Bye.